जय राम, जय जय राम, राम जय राम, जय जय राम। मेरे राम जय राम, जय जय राम। हरे कृष्ण हरे की जय। धर्म प्रेमी बंधु, हर इक कौम बिच कोई भगत होए। सरदार बिच गुरु नानक देव होए, रविदास होए, कबीरदास होए, सूरदास होए, पंडित लोचन दास होए, बड़े बड़े भगत संत हर जात विच होए। भगवान जात पात नहीं देखदे। जात ना पूछिए, साधु की पूछ लीजिए ज्ञान, सौदा कीजिए तलवार का पड़ा रहे। साढ़े जत्थें बिच कौन होया? धन्ना जाट। कुत्थूं दा हा? राजस्थान। पिता दा नां हेथी राम। जिला ओह्दा टैंक हा ते ग्रां ओह्दा जेह्ड़ा पिंड हा, ओह् दूध कलां हा। धन्ने जत्था। धन्ना जट्ट 10 साल दा हा। उं'दे घर इक पंत औंदा जेह्ड़ा हरिद्वार जंदा हा। हर साल औंदा हा ते उं'दे घर 2-3 दिन रौह्ना, विश्राम करना ते फिर अग्गें जाना। हून पंत हा जेह्ड़ा, ओह् ठाकरें गी भोग लांदा हा। ठाकर उ'नें कड्ढने झोले चा, आसन बछाना करने, चंदन दा लेप करना, खुशबू देनी, वासना देनी, भोग लाना, नुहालना धुआलना ते धन्ने ना दित्ता। खरै पिछले जन्म दी किन्नी भक्ति ही भगवान कृष्ण दी, ते धन्ने ने जेह्ड़ी कीती दी ही ते भगवान इन्ना ओह्दे पर रिज्झी गेआ। ओह्दे मनै बिच आया, ओह् पंता गी आखेआ, "पंता, इक ठाकर मिगी दे, जम्मू जान दे ठाकर दे, मेरा ठाकर बगैर गुजारा नहीं।" दिक्खेआ पंता ही दे अंदर शौक पैदा होई गेआ, जज्बा पैदा होई गेआ, भगवान दी तड़प पैदा होई गेई अंदर। पंता ने आखेआ, "धन्नेआ, तूं अजें छोटा ऐ, तुगी पता नहीं ठाकरें दी पूजा सेवा कि'यां करदे न, इ'नें कि'यां नुहालना, कि'यां भोग लाना, तुगी कोई पता नहीं।" आखना, "में तेरे हत्थ दिक्खी लेआ, 2-4 दिन लेइयै में लाई लैना।" हून पंडत बी जे रवा दा हा ओह्दे घर, रातीं धन्ने ने रुट्टी निं खाद्धी, रुस्सी गेआ, बडलै बी निं खाद्धी। इक ध्याड़ी लंघी, दूआ दिन चली गेआ ते धन्ने दा प्यो बोलेआ, धन्ने दा पिता लगा आखन, "पंता यार, तुसें खलासी करा, जागत बेदा नहीं, तू नहीं असली ठाकर देना ते नकली नुकली देइयै बचाई ओड़ी।" आखना फिर बडला जे सवेरै न्हौन गेआ, जि'यां पंडत न्हौन गेआ, उत्थै गोल मटोल जेहा इक बट्टा लेई आया बड्डा जेहा। ओह्दे पर लीकर पेदी ही इक चिट्ठी जेही। आया ते इक टेबल लेआ, टेबला दे उप्पर आसन बछाया ते जेह्ड़ा बट्टा नदी जानदा ना नकली, सारे गै बट्टे नकली होंदे, सारे असली होंदे। जिहदे विच विश्वास करो, ओहदे जगह भगवान निकली पौंदा ऐ। नकली समझो ते सब नकली ना, असली समझो ते सब असली। पंता ने उसी नकली समझियै ते उच्चे टेबल पर धरेआ। थल्लै आसन बछाया, उप्पर भी आसन दित्ता, तिलक तुलक उसी भी चंगा लाया चंदन दा। ते जेह्ड़ा असली ठाकर समझदा ना, ओह् पंत, ओह् उन्नै ख'ल्ल करी। धन्ना आया, "पंता, कीता मेरा कोई बंदोबस्त?" उन्नै आखेआ, "कीते दा अज्ज।" "केह् कीते दा?" "तेरे लेई ठाकर है। मेरे कोल दो ठाकर ने।" उन्नै आखेआ, "केह्ड़ा ठाकर ने दो तेरे कोल?" आखन लगा, "पंत, इक राजा ठाकर ऐ ते इक सपाही ठाकर ऐ।" "राजा ठाकर केह्ड़ा ऐ?" उन्नै आखेआ, "जेह्ड़ा उप्पर ऐ, राजा दे उप्पर बौंह्दा ऐ। एह् जेह्ड़ा ख'ल्ल ऐ?" उन्नै आखेआ, "सपाही ठाकर ऐ। तू केह्ड़ा लैना?" आखा, "में राजा ठाकर लैना, सपाही ठाकर नहीं करना।" पंता ने कहा, "उप्पर तेरे दा देना ते उ'ऐ हा, ओह्दा नाम पाया राजा ठाकर।" उन्नै आखेआ, "इ'यै चाहिदा।" उन्नै धन्ने दा हत्थ फड़काया, पंता ने ते अपनी पूजा करियै झोले च पाया ठाकर, ते धन्ने ने बी झोले च पाया ते मां गी लगा आखन, "अग्गें दो ढोडे पानियां ने, गवां चार ने, अल्लाह ने चार पा, ठाकर ते में बाहर बाहर खाना।" पंता कोला चंदन चुंदन भी लेई गेआ लेप करने गी, बाहर जाइयै। बाहर जाइयै डंगर छोड़े ते जागत गी कड्ढेआ ते दिक्खेआ, आखन लगा, "एड्डे बड्डे छड़ी मैल ऐ धन्ने दे।" एह् विचार कीता मना च, "में पंत नुहालदा नेईं सा। एह् उ'ऐ लेई मैल लग्गी दी, ओह् पंता ने ताजा आंदे दा हा, लग्गी दा, तुलसी बज्जी दी। चल, में नदी नुहाली आना।" कन्नै गै नदी बगै दी, नदी बिच लेइयै जाइयै रेत लेइयै ते मली मलियै चंगा रगड़ेआ ठाकरे, इ'यां साफ करियै लेई आया, चिट्टा करियै लेई आया। आखन लगा, "अज्ज बने दा बंदा हूं। एह् पंते बड़ा बड़े तेरा खंडवाली होंदा था।" लेई आया, फिर आनियै चंदन लाया, लेप कीता, वासना कीती, आसन बसाया ते डंगे दा उप्पर बठाई ओड़ेआ, बड़ा बड़ा बूह्टा हा ते उत्थै बठाया। आखन लगा, मालश कीती उसी तेला दी, फिर सारा चंदन चुंदन करियै धूप धखाइयै ते फिर उन्नै प्रसाद खोलेआ, जेह्ड़ा मन दा रुट्टी लेती। चार ढोडे करे, दो ओह्दे गै करे, दो अपने गै करे। ठाकरा खा मजे कन्नै, अज्ज साढ़े कन्नै खाई लै, कल में खरी खरी चीज खानी। अक्खां बंद कीतियां, ठाकरा मेरे तो कोई नहीं होंदा, तू अंग्रेजी भी जानना ते उर्दू भी जानना, तू जल्ले दी गल्ला भी समझी जन्ना, जल्ला नहीं ना बोली सकदा, तू भी जानी जन्ना में केह् आखना। ते में केह् आखना, एह् भी तुगी पता तो भुक्ख लगी दी ऐ, तौले खा, में भी खा, तू खागा ते में खाना। इन्ने तौले थोड़े भगवान दे दर्शन। सारी दिन लंघी, ना धन्ने ने खाधी ते ना ठाकरे। चारे ढोडे चुक्के ते गवा गी देई ओड़े ते घर आई गेआ भुक्खा। ठाकर घर नहीं सनाया मां। फिर रुट्टी दूआ दिन लेती, दूए दिन में जाइयै इ'यै हाल होया। 6 दिन लग्गी गे धन्ना भुक्खा पाना। भगवान को उस्सै बेल्लै नहीं लब्भी जंदे, मरने दी बाजी लगदी ऐ, पर पिछली भक्ति होऐ ते मरने दी बाजी ओह् लांदा ऐ जेह्ड़ा पाना चांह्दा ऐ। धन्ने ने आखेआ, "में तुगी पैदा करियै छड्डना बिच्चा करियै।" सतवें दिन चढ़ी गेआ धन्ना बेहोश। फिर अक्खां पुट्टियै दिखदा ऐ ते भगवान ने आवाज मारी, "धन्नेआ, मिगी भी भुक्ख लग्गी, तू भी उठ, खाचै कुछ।" फटाफट उट्ठियै बेही गेआ। जियां ठाकरे दा लागै गेआ, ठाकरे थोड़ा जिहा हत्थ बाहर कड्ढेआ मत्थे च, "मेरे हत्था पर टका।" आखना है कोई गल्ल, 7 दिन होआ भुक्खे मरदे, ते हत्थ कैह्ली बाहर कड्ढना ई? उन्नै हत्थ गै फड़ी लिया धन्ने दा ते खिच्च मारी जोरा दी, आखा, "बाहर आइयै खड़े आ, तेरे हत्था च फड़का, बाहर ते निकल, बिच कैह्ली बड़ी गेदा बैठे दा?" भगवान कृष्ण महाराज, भगवान कृष्ण ने ढोडे ले खान लगा ते धन्ना आखदा, "मैं बाद च खाना, पैह्ले तू खा।" भगवान ने फटाफट खाई ओड़े दो ढोडे। ते जांचने वास्तै मेरा भगत किन्ना सिद्धा सादा भोला भाला ऐ, धन्ने ने ढोडे गी हत्थ पाइयै भगवान ने, "यार भुक्ख बड़ी लगी, मिगी खाई लैन दे।" ते धन्ने ने खिच्च मारी ते भोले गी आखा दे, "कोई गल्ल ऐ, दो मेरे ते दो तेरे, तूं गै सारे खाई ओड़े, में भुक्खा रेही जा।" भगवान बड़ा खुश होया, सिद्धा सादा भगत। ओह् भगवान रुट्टी मंगा दा ते भगत थल्लै खोई लै दा, भगवान तां भी खुश होया। रोज रुट्टी लेनी ते रोज धन्ने ने कन्नै खानी, कन्नै खलानी। कन्नै यार बेले तेरे कोल रुट्टी खा रहा, कोई कम्म दस। ओह् गवां चारना, तूं भी चार, तूं भी ओह्दी गड्डियां कोल। भगवान कृष्ण रोज ओह्दे कन्नै, कन्नै इयां कम्म कर, बगैर गुरु बनाए तू इन्ने दर्शन लेने, कोई गुरु गै बनाई ले। आखना गुरु बनांदे कैह्दे ने? भगवान चुप होई गेआ, ते मिगी गै पाने लेई गुरु बनांदे ने। ते आखना मिगी इयां लब्भी गेआ, में गुरु कैह्ली बना? भगवान बोलेआ, फिर जे गुरु नहीं बनाए ते बंदे गी अंधकार होई जांदा। गुरु बनाए दा होऐ ते कोई मनै च विचार आवै ते गुरु आह्ली सोच जंदी ते मेरे गुरु गी लामा जाना। धन्नेआ गुरु बनाई। आखन लगा, "मिगी चेला कौन बनाग? तू ते मिगी अनपढ़े गी अपना भगत बनाई लिया, पर जेह्ड़े गुरु बनदे ने, ओह् पढ़े लिखे दे चेले तुपदे ने, मी पढ़े दा नहीं।" ते भगवान कृष्ण बोलेआ, "तू काशी जा, इस वेले बड़ा विद्वान मेरा भक्त चला दा ऐ, जेह्ड़ा बड़े गी नाम देआ दा ऐ और ओह् पहुंचे दा ऐ, मेरे दर्शन न उसी, ओह्दा नाम रामानंदाचार्य ऐ, बड़े बड़े विद्वान ओह्दे शिष्य न, तू भी जा, तुगी चेला बनाई लै।" धन्ना गेआ काशी। सवेरै धन्ना पुज्जा रामानंद दे आश्रम च, ते राती दा भगवान कृष्ण सपने विच लब्भे दा उसी रामानंद आचार्य कि मेरा भगत आवा दा 11 साल उम्र ते धन्ना ओह्दा नां ही परे पुड़दा नहीं, नाम लेई ओड़ेआ। जियां धन्ना गेआ, रामानंद आचार्य विद्वान आचार्य पंडत, आखदा, "धन्ना कु'न आया ऐ?" उन्नै आखेआ, "में आं।" उन्नै आखेआ, "आई जा।" शनान कराया गंगा बिच, उसी नाम शब्द दित्ता धन्ने गी। सारे संत आखदे, "धन्न धन्ना ऐ, जन्में पिछले दी भक्ति होंदी सज्जनो, अगले जन्म च प्राप्त होंदी ऐ।" धन्ना आया, हजारां दुनिया दर्शन करदी ऐ धन्ने दे। ते दिक्खो, इसी 10-11 साल दी उम्र च भगवान कृष्ण दे दर्शन। और रामानंद आचार्य जैसा गुरु भी। घर पुज्जा, पंज सत्त महात्मा इद्धर आवा दे, इद्धर आवा दे। पिता आखन लगा, "धन्नेआ, अग्गें तू दो दो चार चार आह्नना है, हून 30 30 लेई पे औन, ते मेरा खाली रुट्टी खलाना।" उन्नै आखेआ, "पिता, में केह् करां, भगवान कृष्ण दी किरपा ऐ, मेरे कोल कु'न औंदा?" जदुआं दा भगवान कृष्ण कन्नै मेरा मेल बनी दा ते दुनिया औंदी, संत औंदे ने। ते धन्ने दा पिता आखदा, "एह् कम्म नहीं चलना।" धन्ना बिच्चों बिच डरै पिता कोला, केह् करां? बीऽ खलारना हा कनका दा। धन्ने दा पिता लगा आखन, "जा कनक राही।" उन्नै गड्डा चुक्केआ ते उप्पर धरे दो त्रै तोड़े बीए दे। पिंडा चा बाहर निकलेआ, खेतरै च कनक राह्न जा दा, ते 25 बंदे दी, संतें दी टोली अग्गूं आवा दी। उ'नें आइयै पुच्छेआ कि इस ग्रां बिच कोई धन्ना जट्ट रौंह्दा? तुस कुत्थूं आए ओ? अस काशी दा आए आं, असें ओह्दे दर्शन करने न। आखन लगा, "धन्ना ते में आं।" मनै च सोचेआ, घर कि'यां जां? पिता अग्गें गुस्सा होंदा, "तूं संतें दे घर बाड़दा रौह्ना ऐं, और बीऽ खलारन भेजेआ ऐ, ते मी मुड़ियै संत लेइयै गेआ, उन्नै गुस्सा होंदा।" आखन लगा, "गल्ल सुनो, तुसें मिगी मिलना, मेरे दर्शन करने, मेरे कन्नै गल्लबात करनी, मेरे कोल बौह्ना ना, आओ खेतरै च, उत्थै बाहर बौह्ना।" ओह् आखन लगे, "असें घर तेरा जाइयै केह् करना, असें मिलना की? चलो फिर बाहर मारने आं गप्प।" बाहर गे, उ'नेंगी बाहर बठाया ते आखन लगा, "में बजारा होई आवां, जेह्ड़ा बीऽ लेते दा हा, दो त्रै तोड़े हट्टी पर बेची ओड़े।" 20-25 बंदे दे रुट्टी बनानी, बीऽ बेची ओड़ेआ। ते दाल बाटी बनाई। दाल बाटी राजस्थान दा खाना, इन्ने इन्ने मुट्ठू बनांदे ते गोहे दे गोहे बालियै, बखार बालियै, ओह्दे बिच दुद्धै अग्ग बालियै, ओह्दा बड़ा टेस्ट होंदा। राजस्थानी खाना बड़ा होंदा दाल बाटी। दाल बाटी बनाई, मेवे मूवे पाइयै, आटा पाइयै, उन्नै अग्ग बालियै, ओह् बनाए मुट्ठू ते सारे दित्ते, बड़े खुश होए। "अच्छा, फिर धन्नेआ, अस चले आं, तुगी मिलना, तेरे दर्शन करने हे, तेरी बाणी सुननी कि तुगी रामानंद आचार्य ने कि'यां चेला बनाई लेआ?" उन्नै आखेआ, "मिगी तां बनाया, मेरे स्वामी दा, मेरे कृष्ण दा देश गेआ उसी, तां मिगी।" ओह् ते चली गे। फिर आखन लगा, "बीऽ ते बेची ओड़ेआ, हुन राह् केह्?" जेह्ड़े लोक मेरे पिंडा दे आस्सै पास्सै दिक्खा दे न, उ'नें आखना, "बीऽ निं सुट्टेआ, उन्न झूठे मूठे रेता दियां झोलियां भरियै ते खलारदा जा।" दूरा लोक आखन, "धन्ना बीऽ खलारदा, खलारा खलूरा दा निं करदा।" पिता दी निंदेआ कोला बची जा। रेत खलारियै सुहागी मारी ते जि'यां बीऽ कढाया ते घर चली गेआ। रातीं निं सौंदा, "कृष्ण, में झूठ मारेआ पिता कन्नै, में कनक राही, में राही नेईं। जिसलै नेईं जम्मी ते किन्नी बदनामी।" 5-6 दिन लंघे, एड्डे एड्डे बारे बार। लोकें आइयै सनाया, "धन्ने दे पिता जी, धन्ना कदूं दा बीऽ खलारन सिक्खे दा ऐ, जनेही कनक तुंदी जम्मी ऐ, ते लोकें दी जम्मी नेईं उस तरह करी दी, तुंदी कनक इक्कै नेही सारी जम्मी।" पिता ने जाइयै दिक्खी, धन्ना रोया। धन्ना आखदा, "मेरे कृष्ण ने बीऽ खलारेआ मेरी खातर, मेरे मगरा ओह् बीऽ खलारा। पिता जी, सच सनाना, में बीऽ नेईं खलारा। में संतें गी रुट्टी खलाई ओड़ी बीऽ बेचियै, कनक खरे।" इन्नी फसल होई। प्यारे प्रेमी बच्चो, कदें नहीं धन्ना दे पिता ने आखेआ, "धन्नेआ, तू जिन्ने मर्जी संक लेई जा, ते तू ते साढ़ा कुल तारी ओड़ेआ, साढ़े वंश बिच जन्म लेइयै, जिन भगवान दे दर्शन करना।" हर इक कौम बिच कोई भगत होया, साढ़े बिच शिरोमणि धन्ना जट्ट होया। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। हरे कृष्ण की जय। सर्व संत।